ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ह देश म जल सुरक्षा ला बने ढंग ले सुरक्षित राखे बर जल शक्ति अभियान कैच the rain के करिन शुभारंभ। पानी के बने ढंग ले व्यवस्था करे के सेती सूरजपुर जिला के छिंदिया ग्राम पंचायत ल मिलिस राष्ट्रीय स्तर म दूसर पुरस्कार। अउ नारायणपुर जिला म आज माओवादी मन डहार ले करे गे आईईडी विस्फोट के चपेट म आए ले डीआरजी के दू झिन जवान घायल। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ह देश म जल सुरक्षा ला बने ढंग ले सुरक्षित राखे बर जल शक्ति अभियान कैच the rain के शुभारंभ करिन। ये अभियान एसो 30 नवंबर तक चलही। ओमन किहिन कि सरकार ह पानी ल बने ढंग ले राखे बर जलाशय मन ल संजो के राखे के प्रयास करत हे। ए मौका म राष्ट्रपति ह नई दिल्ली म 30 राष्ट्रीय जल पुरस्कार दीन। 11 श्रेणी म राज्य, संगठन अउ मनखे मन ल 57 पुरस्कार दे गिस। प्रदेश के स्कूल मन म अंग्रेजी, गणित अउ विज्ञान विषय के पढ़ई ल बढ़िया रोचक ढंग ले पढ़ाया जाही। एखर बर शिक्षक मन ल Tata Institute of Social Science डहार ले हाइब्रिड कोर्स के प्रशिक्षण दे गे हे। ये प्रशिक्षण कोरोना काल के दौरान लइका मन के सीखे के बारे म आए कमी ल दुरिहा करे म सहायता करही। प्रशिक्षित शिक्षक मन ह कक्षा म पढ़ई के दौरान सूचना संचार प्रौद्योगिकी, आईसीटी तकनीक के प्रयोग करके पढ़ई लिखई ल बढ़िया रोचक ढंग ले लइका मन ल बताए जाही। हाइब्रिड प्रशिक्षण म शामिल 300 शिक्षक मन ल विषय विशेषज्ञ मन ह आईसीटी तकनीक अउ ऐप के प्रयोग के बारे म जानबा दीन। पानी के बने ढंग ले व्यवस्था करे के सेती सूरजपुर जिला के छिंदिया ग्राम पंचायत ल राष्ट्रीय स्तर म दूसर पुरस्कार मिले हे। ये पुरस्कार हर साल केंद्रीय जल शक्ति मंत्रालय डहार ले दे जाथे। इनाम दे के उद्देश्य पानी के कम ले कम प्रयोग कइसे करे जाए, एला आम लोगन मन तक पहुंचाए के संगे संग पानी के रखरखाव बर घलो आगू लाना हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राष्ट्रीय जल पुरस्कार मिले के बाद ग्राम पंचायत छिंदिया के पदाधिकारी अउ गांव के लोगन मन ल बधाई अउ शुभकामना दे हवय। खैरागढ़ विधानसभा उपचुनई म अब 10 झिन प्रत्याशी चुनावी मैदान म हवय। ये जम्मो प्रत्याशी मन ल चुनाव चिन्हा दे जा चुके हे। कांग्रेस के यशोदा वर्मा, भारतीय जनता पार्टी के कोमल जंघेल अउ जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के नरेंद्र सोनी ह घलो उम्मीदवार हवय। ए उपचुनाव म 12 झिन प्रत्याशी मन नामांकन भरे रिहिन, जेमा ले काली दू झिन उम्मीदवार मन ह अपन नाव वापिस ले लीन। खैरागढ़ विधानसभा के उपचुनई 12 अप्रैल के होही। एती सामान्य प्रेक्षक शांतनु पी गोटमारे के उपस्थिति म काली जिला निर्वाचन अधिकारी तारण प्रकाश सिन्हा ह स्टैंडिंग कमेटी के बइठका लीन। अधिकारी मन बताइन कि उपचुनई बर कुल 291 मतदान केंद्र बनाए गे हे। रायगढ़ जिला के जामगांव के तीर काली दू ठिन मालगाड़ी ह आपस में टकरा गे रिहिस, जेखर सेती ए रद्दा म चलइया कतकोन रेलगाड़ी के अवई-जवई प्रभावित होए रिहिस। घटना के जानबा मिलतेच बिलासपुर परिमंडल के महाप्रबंधक आलोक कुमार अउ रेल मंडल प्रबंधक आलोक सहाय के संग बड़का अधिकारी अउ कर्मचारी मन ह ए रद्दा ल ठीक-ठाक करके रेलगाड़ी मन के अवई-जवई ल थोरकुन शुरू कर दे हे। एती रेलवे ह कोनो-कोनो रेलगाड़ी मन ल रद्द कर दे हे, जेमा रायगढ़ बिलासपुर पैसेंजर, बिलासपुर रायगढ़ पैसेंजर, गोंदिया झारसुगड़ा पैसेंजर, झारसुगड़ा गोंदिया पैसेंजर, टिटलागढ़ बिलासपुर पैसेंजर अउ बिलासपुर टिटलागढ़ पैसेंजर शामिल हे। अइसने गोंदिया रायगढ़ जनशताब्दी ह बिल्हा स्टेशन तक चलही अउ रायगढ़ ले चलइया रायगढ़ निजामुद्दीन एक्सप्रेस ह बिलासपुर तक चलही। राज्यपाल अनुसुईया उइके ह काली रायपुर जिला के तिल्दा स्थित एमिटी विश्वविद्यालय डहार ले राखे गे बीडीएसपी क्षमता निर्माण कार्यक्रम म शामिल होइन। ओमन प्रशिक्षण लेवइया माईलोगिन मन ले किहिन कि दूसर माईलोगिन मन ल घलो ए प्रशिक्षण के बारे म बतावंय। जानबा के मुताबिक, एमिटी विश्वविद्यालय ल व्यवसाय विकास सहायता प्रदाता नियुक्त करे गे हे, जेमा आने-आने जिला ले आए स्व सहायता समूह के 230 माईलोगिन मन कौशल विकास के प्रशिक्षण लेवत हें। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी डहार ले राष्ट्रीय स्तर म आयोजित करे जात प्रश्नोत्तरी म आज के प्रश्न हवय, ओ स्वतंत्रता सेनानी के नाम बतावव, जउन मन पुद्दुचेरी मजदूर संघ आंदोलन के शुरुआत करे रिहीन अउ ओमन ला फ्रांस अउ ब्रिटेन के उपनिवेश अधिकारी मन ह जेल म डाल दे रिहीन। ओमन सुतंतिरम या स्वतंत्रता के प्रकाशन घलो शुरू करे रिहीन। श्रोता मन ह अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल आईडी amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकथें। ए प्रतियोगिता बर एक झिन भाग्यशाली प्रतिभागी ला विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नाव के घोषणा करे जाही। नारायणपुर जिला म आज माओवादी मन डहार ले करे गे आईईडी विस्फोट के चपेट म आए ले डीआरजी के दू झिन जवान घायल हो गे, जेमा ले एक झिन जवान के हालत गंभीर बने हे। जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक नीरज चंद्राकर ह बताइन कि डीआरजी के जवान मन ह रोड ओपनिंग बर सर्चिंग म निकले रिहीन। इही दौरान जीवला पदर रद्दा ऊपर आज बिहनिया माओवादी मन ह सरलग पांच ठिन आईईडी विस्फोट करिन। ए घटना म दू झिन जवान सानव वड्डे अउ रामजी पोटाई घायल हो गे। भूमकाल विद्रोह के जननायक वीर गुंडाधूर के सुरता म बस्तर जिला के गांव नेतानार म उखर स्मारक वाले जगह म आभार आयोजन करे गिस। ए मौका म उखर वंशज मन ला सम्मानित करे गिस। आजादी के अमृत महोत्सव के तहत ए कार्यक्रम के आयोजन आदिम जाति अनुसंधान अउ प्रशिक्षण संस्थान नवा रायपुर के संगे संग बस्तर जिला प्रशासन डहार ले करे गिस। कार्यक्रम म स्वतंत्रता संग्राम म वीर गुंडाधूर के योगदान ऊपर परिचर्चा अउ ओखर जिनगी ऊपर आधारित लघु पुस्तिका ल बांटे के संगे संग ओखर बढ़िया कामकाज के ऊपर नाटक के घलो मंचन करे गिस। कार्यक्रम ल संबोधित करत संसदीय सचिव रेखचंद जैन ह किहीन कि वीर गुंडाधूर ह बछर 1910 म अंग्रेज मन के खिलाफ विद्रोह म भाग लीन अउ बस्तर के विकास म बड़का भूमिका निभाए रिहीन। उत्तर प्रदेश के बांदा म होए सड़क दुर्घटना म छत्तीसगढ़ के भिलई म रहइया एकेच परिवार के चार झिन लोगन के मौत होगे। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, भिलाई के नेहरू नगर म रहइया ए परिवार मन ह पारिवारिक कार्यक्रम म शामिल होए बर वाराणसी ले मध्य प्रदेश के छतरपुर जावत रिहीन। इही दौरान झांसी मिर्जापुर राष्ट्रीय राजमार्ग ऊपर उंखर कार ह अंते-तंते होके रूख ले टकरा गे। ए घटना म इंजीनियर के संगे संग तीन झिन लोगन के मौकच म परान छूट गे। उहें, इंजीनियर के नोनी के अस्पताल म इलाज के दौरान मौत होगे। प्रदेश म ए बेरा चरचरावत गर्मी पड़त हे अउ तापमान 40 डिग्री सेल्सियस ल पार कर गे हे। मौसम विभाग ले मिले जानबा के मुताबिक, राजनांदगांव म सबले जादा तापमान 40.5 डिग्री सेल्सियस दर्ज करे गे हे, त उहें बिलासपुर म 40.2 डिग्री अउ मौसम विभाग के मुताबिक अवइया बेरा म घलो तापमान म बढ़ोतरी होए के संभावना जताए गे हे। 23वां सब जूनियर राष्ट्रीय फेंसिंग प्रतियोगिता के बालक वर्ग के खिताब हरियाणा ल अउ बालिका वर्ग के खिताब कर्नाटक ल मिले हे। रायपुर म राखे गे प्रतियोगिता के समापन समारोह म छत्तीसगढ़ अल्पसंख्यक आयोग के चेयरमैन ह विजेता खिलाड़ी मन ल मेडल देके सम्मानित करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ह देश म जल सुरक्षा ल बने ढंग ले सुरक्षित राखे बर जल शक्ति अभियान कैच the rain के शुभारंभ करिन। पानी के बने ढंग ले व्यवस्था करे के सेती सूरजपुर जिला के छिंदिया ग्राम पंचायत ल मिलिस राष्ट्रीय स्तर म दूसरा पुरस्कार। अउ नारायणपुर जिला म आज माओवादी मन डहार ले करे गे आईईडी विस्फोट के चपेट म आए ले डीआरजी के दू झिन जवान घायल। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।